तुमन जियो चाहे मरो, नहीं। मोला ओकर से कोई मतलब नहीं हे, कोई मतलब नहीं हे। 9 महीना ले कोख म रखथे। सुमन! अउ कतको जोखिम ल सहिथे जी। सुमन! नवा जनम देथे त कोनो। लौट के आ जा बेटी। दाई कहिथे जी। बाप के पद विद्वान बनाथे। कइसनो अंगूठा छाप ला, दुख मा सुख मा कभू कभू तो झन भुलाव माँ बाप ला, झन भुलाव माँ बाप ला, झन भुलाव माँ बाप ला, झन भुलाव माँ बाप ला। सुमन के बाबू। झन भुलाव माँ बाप ला। सुमन के बाबू, हमन अपन लइका बर का का सपना नहीं देखे रहेन या। लेकिन आज हमर लइका हमर मन के इज्जत ला मिट्टी में मिला के हमन ला कन्हो ला मुंह दिखाए के लायक नहीं छोड़िस या। सुमन के माँ, अरे कहत लागे, सब मोर यार दोस्त मन बोलही, वाह गौटिया वाह, आज तोर हालत देख, जब अतका बड़ तोर करे जायदाद हे, आज तोर बेटी ह तोर ठुकरा के चल दिस कही, मैं ओतकी जान में अपन शकल ल का चेहरा देखाहूँ? ओकर से सुमन के माँ, हाँ यार। ओकर से अच्छा मैं कोई जगह जाके अपन फांसी डोरिया के मर जाऊं सुमन। हे भगवान, तैं बिल्कुल सही बात ला बोलत हस सुमन के बाबू। आज मैं पूरा गांव में सबला हंस हंस के बिहाव के नेवता ला दे रहेंव या। हमर गांव के मन ह ये बात ला जानही कि हमर बेटी दूसर लड़का संग भाग गे, तो हमन ये गांव में का मुंह ला देखा के रेंगे बोले ला सकबो सुमन के बाबू। तेकर से अच्छा कन्हो करा जाके फांसी हो जातेन, उसन जहर ल खा के मर जातेन यार। सुमन के माँ, उठ। अरे एक एक बोली, एक एक ताना ला हमन नहीं सुन सकन। मैं मर जाहूं ताकि तोला सुनना पड़ही, तैं मर जाबे तो मैं ह सुनहूं। ओकर से अच्छा हम दोनों अगर शादी नहीं होई तो वही चुनरी में अपन जान ला दे देबो। चल। सुनत हस सुमन के बाबू? हाँ। काली जुआर खेत में छिटुके के जो दवाई ला लाए रहेन ना, उही ला पी के मर जाथन या। तैं रुक, मैं लात हंव। हंसा के क्यों रुलाया रे, हंसा के क्यों रुलाया रे, ये रुलाया रे नसीबा, ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले, हाँ। सुमन के बाबू, ऊपर वाले। ये दवाई ला मोला पियन दे जी, मैं सुहागिन मरना चाहत हूँ जी, ये दवाई ला मोला पियन। आजा, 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 तो खाई चंडाली। माँ, ये तो एक बेटी तो हमला सही से जियन नहीं दिस। का माँ? अब एक बेटी सही से मरन घलो नहीं देत हे। छोटी। माँ, अइसे मोर से का गलती होगे माँ? ते मोला गारी देथस माँ। हाँ माँ, अइसे मोर से का भूल होगे? गलती? हाँ माँ, का गलती होगे? गलती तैं नहीं करे हस बेटी। हाँ माँ। गलती तो मैं करे हों या मैं के तुमला जनम करे में। माँ, ते कइसे बात करथस माँ? कोई महतारी माँ अपन औलाद ला जनम करे, कोई गलती नहीं करे। अउ ते गलती करे हों कहाथस। हाँ भवना। बाबूजी। हाँ बेटी। अइसे मैं का देखत हों बाबूजी कि तुमन दूनों झन मोर आँखी के सामने तुमन जहर खा के मरे बर तैयार होगे बाबूजी। अरे तो फिर का करबो? एकर से अच्छा हमन बेऔलाद रहते तो आज जिंदगी जीते, लेकिन आज तुमन पैदा करके हमन बहुत बड़ गलती करे हन। आज अपन माँ बाप के फर्ज नहीं निभा, वो औलाद नहीं हो ऐसा नहीं। बाबूजी, ते कइसे बहके बहके से बात करथस बाबूजी? अइसन का बात होगे बाबूजी कि तुमन मोर आँखी के सामने में तुमन मरे बर तैयार होगे बाबूजी, अउ मोर बारे में कोई ख्याल नहीं करे बाबूजी? भावना। हाँ बाबूजी। मोर अंगना में बराती आगे, मैं समधी ले वादा करे रहेंव, जेन सगा आय रहिसे। बराती तो आहे बाबूजी घर में गा। हाँ बेटी। हाँ। तब मैं बोलेंव सुमन ल, बेटी, मैं ह लड़का हमर पसंद आगे हे। हाँ बाबूजी। वो गुरुजी हे, हाँ। आज मैं लड़का ला दे हों। हाँ, अइसे करके बोले, हाँ बाबूजी। शादी कर ले केहेंव। हाँ। त ये घर ले हमन ला धक्का मार के निकल गे। ओकर से हमन का करबो? ओकर से जाके हमन जहर खा के मरना चाहत। बाबूजी, ते कइसे बात करथस बाबूजी? दीदी अतका पढ़े लिखे बाबूजी, अइसे नहीं करे बाबूजी, नहीं करे। माँ, देखत हस बाबूजी का कहाथे माँ, दीदी के बारे में? तोर बाबूजी बोलत हे, बिल्कुल सही बात हे भावना। का माँ? तहूँ कइसे बात करथस माँ? का माँ? तहूँ कइसे कथस तेहा वो? हाँ बेटी। हाँ। तोर बाबूजी कहाथे वो बात एकदम बिल्कुल सत्य बात हे बेटी। माँ, त तोर भावना के बेटी के बारे में कोई नहीं सोचे हो माँ। आखिर तुमन मर जाहू, त मोर का होही माँ? मैं कहाँ जाहूँ माँ? मैं काकर भरोसा म जीहूँ खाहूँ माँ? हाँ माँ, एक बार नहीं सोचिस माँ मोर बारे में। ये दुनिया, ये संसार बहुत बड़े हे बेटी। कन्हो करा जाबे, कमा के खा लेबे। अउ ओतका ला घलो नहीं सकबे ना। हाँ माँ। तो भीख मांग के अपन पेट ला भर लेबे बेटी। माँ, देख महतारी होके अपन जवान बेटी ल भीख मांगे बर कहाथस माँ। आखिर मैं जवानी में भीख मांगहूँ, त मोला ही गाँव वाला मन ताना मारही माँ। देखत हस, ए लइका कमाए के उमर में भीख मांगत हे कही माँ, भीख मांगत हे कही, अउ ते मोला भीख मांगे बर कहाथस। हे भगवान, देखस, आज मोर माँ अपन कोख में 9 महीना राखिस अउ पाल पोस के बड़े करिस, अउ जेन बाप के उंगली ल पकड़ के भगवान मैं चलना सीखे हों, आज मोर माँ अउ बाबूजी मोर आँखी के सामने मरे बर तैयार होगे भगवान, अउ मैं ओकर अभागिन बेटी कुछ नहीं कर सकत भगवान, कुछ नहीं कर सकत हूँ। भावना। माँ, अतका बड़ी विपद पर गे हे माँ, सुनत हस माँ? हाँ। दीदी के जगह मोला विदा करके भेज दे माँ। भगवान। हाँ माँ, दीदी की जगह मोला विदा करके भेज दे माँ। हे परमात्मा, जेन बेटी ला मैं 16 आना समझत रहेंव भगवान, वो तो आज हमला मुंह दिखाए के लायक नहीं छोड़िस। अउ जेन बेटी ला मैं घुरुवा के कचरा ही कहत रहेंव भगवान, उही बेटी आज मोर बर हीरा निकल गे। बेटी। माँ। सुनत बेटी भावना। हाँ माँ। मैं तोर संग मा हूँ कि बेटी, हमेशा तोर से सौतेली माँ जैसे व्यवहार करेंव बेटी। कभू प्यार के दू बोली ला नहीं बोलेंव मोर हीरा। हाँ माँ। कभू तोला महतारी के मया ला नहीं दे सकेंव बेटी। हाँ माँ। लेकिन तैं आज हमर दूनों झन के जान बचाए के साथ साथ हाँ माँ। हमर मन के इज्जत ला बचाए बर अपन जिंदगी ला कुर्बान नहीं माँ, ते कइसे बात करथस माँ? ते मोला खुशी खुशी विदा कर दे माँ, मैं जाए बर तैयार हूँ माँ। हाँ माँ, खुशी खुशी विदा कर दे। काम आथे सुख दुख मा परिवार गा। हो, काम आथे दुख सुख मा परिवार गा। कहा जी समधी महाराज? हाँ समधी महाराज। जोहार। जोहार लो, जोहार लो। हमन ला आए लगभग 2.5-3 घंटा हो गे। ना तुमन बरात परघात हो, ना बराती का जात हो, ये का बात हे भाई? महाराज। हाँ। अब देखो, अपन जेब से बेटी गोसिया होथे ना, ओला पता होथे, अरे कतका दुख अउ दर्द सहे ल लागथे समधी महाराज। सही बात हे। तो अब का हे जानथस? हाँ, हाँ। अभी बेटी के सवांगत भी लागथे। हाँ, हाँ। सब चीज ले करत हन महाराज। ले चलो ठीक हे, त तुमन तैयारी करो, हमन आत हन। हाँ, ले चलो तैयारी के तुमन रहा, इधर हमन तैयारी करके रखे। चलो ठीक हे। हाँ। ले समधी महाराज। कहाँ हे बेटा चुचरू? ओए! अरे! का होगे पापा? चल बेटा, ओती तैयारी होगे अब। का तैयारी होगे? तैयारी होगे, मोर दिमाग खराब करके रख देस पापा ते। का दिमाग खराब करे हों गा? का होगे? बराती आए हमन ला कतका जान होगे, लगभग 2-3 घंटा होगे। होगे हे बेटा। हैं? हाँ, हाँ। अभी तक ले तोर समधी गा ना एक कप चाय हे, ना एक गिलास पानी, ना कोई नाश्ता, ना कुछ नहीं। अरे वो तो नहीं, उसरिस ते एकाध बोझा पेरा ला के रख देते नहीं मैं। पेरा ल काय करते रे? अरे कहीं नहीं मिला तो हिल दबा देते। बैठे बर दे देतिस। बैठे बर। चल बेटा, होगे तैयारी। अरे लगथे, समय लगथे। तैयारी होगे? होगे बेटा, चला, चला, चलो। उठो ना उठो मोरे दूल्हा डउका। ए! वाह रे। उठो सरकाई रो। वाह। कहाँ पापा? ये दे, इकट्ठा हो ना। कहाँ जी समधी महाराज? हाँ समधी महाराज। चलो, चलो, तैयारी करो, चलो। चलो ठीक हे भाई। आज ये दे गणेश घलो माढ़ही समधी महाराज। हाँ, हाँ। साथे साथ, हाँ, जयमाला से शादी हो जाए। चलो ठीक। ओम गंगाजलं समर्पयामि, विद्युन्मूलमाल्यकादि सुगंधानि तां पतिगतां समर्पयामि। ओम मंगल बुधवार बृहस्पत शुक्रवार, मंगल विष्णु बुधवार बृहस्पत एतवार शनिवार रविवार सोमवार। पापा। काय गा? कन्या के पिता को बुलाओ। काबर? उससे एक ठो ठर्रा मंगाओ। ए! महाराज मन वहाँ ठर्रा पीही। मैं ओरिजिनल महाराज नहीं होता हूँ। समर्पयामि। वाह। ए, समधी महाराज, ले चलो। हाँ महाराज, चलो, विदा चलो, करो। चल भाई, विदा दे देते हैं, चलो। चलो। का तोला देवंव बेटी, मया के चिन्हारी। गोदना गोदा ले रे, मोरे राजकुमारी। का तोला देवंव बेटी, मया के चिन्हारी। बेटी। माँ। माँ। का तोला देवंव बेटी, मया के चिन्हारी। का तोला देवंव बेटी, मया के चिन्हारी। गोदना गोदा ले रे, हाँ महाराज। ले, इही जगह ल हमन ह जात हन, हमन ल बिदा दो बढ़िया से। ले, ठीक हे समधी महाराज। हाँ। अब देखो समधी महाराज, एक आध हफ्ता के बाद दुनों झन ल भेज देबे, कम से कम हमन ल एकदम घर दहा। अब लइका ह निकल गे ना, अरे बचपन ले हमर पाय दुलारे। सही बात हे समधी महाराज। घर ले जात हे ससुराल। आज हमन ल कतका दुख होथे समधी महाराज। हाँ समधी महाराज। तो एक हफ्ता के बाद भेज दो भाई। ले, दो चार दिन वही वैसे भेज दो, ले। हाँ, चलत हन। ले जोहार। जोहार हे समधी। ए चुचरू बेटा। ओए! चलो बेटा, चलो, चलो, चलो। ए चुचरू बेटा। हाँ, का होगे पापा? सुनत हस बेटा? हाँ। ले, मैं हा अगुवा के जात हूँ, तुमन हा मस्त आत रहा। ते अगुवा के जात हस? हव गा। त अगुवा के जा, ते का करबे पापा? गा, हमर घर में नवा बहुरिया आत हे तो गांव भर के निमंत्रण देना हे। अच्छा, हाँ। अरे, दावत देना हे, खाना पीना खवाना हे। खाना पीना तो एक काम करबे पापा। का काम हे बेटा? जाबे सीधा कहाँ, भले जो भी खर्चा हो जाए। अच्छा। जाबे रायपुर ले, इतना बड़े बकरा लाबे, इतना बड़े बकरा लाबे, कम से कम 2-2.5 किलो होना चाहिए। हमर वहाँ बड़े गाँव हे ना जी हमारा। हमन हा वो बकरा वकरा मन में वहाँ नहीं चले बेटा हमर समाज में। तो क्या खिलाएंगे? मस्त खीर पूड़ी बरा खिला के मस्त सब कोई ल ये करबो यार। कहाँ ते वहाँ मांस मछली में लगे आते हैं, वो नहीं चले बेटा। तो मतलब वैसे पूरा सादा निपटा दे। पूरा मस्त। ये तो बहुत बढ़िया बात। ले मैं चलत हों। हाँ। जात हों, है ना? ए भांची। हाँ मामा। चलो भांची, तुहरो काम हे। हाँ। ले जान दे, समय देख। पापा, मैं ओला लेग दूँ ना। अरे, इकर मन के काम हे बेटा, जान दे। ए समधी, सुनत हस? हाँ। ते ह ना लेग देते तो लेग देतेस। काबर ना हमर पापा मन ना कॉल करे हे तो हमन ना जल्दी से जात हन। हाँ। ओकर सेती ममा सन ना जात। ठीक हे। बस रे, आदमी मन समझे नहीं भाई। चल ना मामा, चल। चलो, चलो। ए चुचरू। ओए। सुनत हस रे? हाँ। अब तो मोर बर बिहाव हो गे। हाँ भैया, तोर बर बिहाव तो हो गे। अब ते मोरे सन रबे। का? ते मोरे सन रबे, कथों जी। ए भगवान, तोर बर बिहाव हो गे, त मैं तोरे संग रहूं, त तोर डौकी काकर संग रही? वाह! ए दे रे चुचरू, अरे कहे कुछु लागे त कोन आने रे? अच्छा, ये साग भाजी एकर बर? हाँ। अरे वो तो डेली के मोर काम हे। या। हाँ, ये तो जानत हस, आज का नहीं हे, का हवे, ये सब तो मोला पता रथे। ले चल, ठीक हे। ठीक हे? हाँ। हाँ। ले चल, ठीक। का हो गे? ये ताता रे। का हो गे? अउ का हो गे? मोर दिमाग खराब कर दिया ताता। कैसे? ये ताता, ये ताता, ये ताता। हाय। का हो गे रे? का हो गे कथा भैया? हाँ? ये सब तोर ससुर घर के सेती हरे। हमर ससुर घर तोर का बिगाड़ डारिन? खाना पीना ला टेम ले बेटेम कर दिन, माँ कसम पूरा गर्मिया गे ताता। ए, जा, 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 जा। ओ जा, तरिया हे, जल्दी जा, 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 भाग। हाय। ए भैया। काय? भाई, ये नहीं सकाय, वो कुछ में बाटल वाटल में पानी लाने के लिए जमात हों। वाह। चल, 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 जा, जा। ले जात हों। चल जी, चल। हाँ। हर मन के मन मोहनी है, अउ दिल के मोर जोगनी वो ठुमकदान के। अरे मन के मन मोहनी मोर दिल के त जोगनी वो ठुमकदान के। मन के मन मोहनी मोर दिल के त जोगनी वो ठुमकदान के। अरे हाय वो ठुमकदान के, तोर काया रचगे वो मया ला जान के, मया ला जान के, तोर काया पलट गे वो मया ला जान के, मया ला जान के। अरे मन के मन मोहनी मोर दिल के जोगनी वो ठुमकदान के। मन के मन मोहनी मोर दिल के जोगनी वो ठुमकदान के। अरे हाय वो ठुमकदान के, तोर काया पलट गे मया ला जान के, मया ला जान के, तोर काया पलट गे मया ला जान के, मया ला जान के। सुन ना जी। हाँ जी। ए दे हमर घर आ गेन। हाँ। अब ते तो जानत हस, तोर घर तोर दुवार, हमर घर तो ज्यादा परिवार नइ अन। हाँ जी। एक काम कर। हाँ। मैं बढ़िया से आराम करत हूँ, ते घर डहन जा, चाय पानी बना के लाबे, ठीक है? हाँ। पाँव परत हँव जी, ए दे पानी, जाव तुमन गोड़ हाथ धो के आ जाहू। अरे पानी तो बहाना हे, एक बार जब देखे गे रहेंव तब के देखे हँव, अब वो समय तो अलग बात रहिसे, अब तो दुल्हन के रूप में आए हे अउ खूबसूरत लगत हे। सुन ना जी। का होगे जी? एक बार तोर घूंघट ला उठा के दिखा दे ना जी। सुनत हस जी, मोला ना लाज लगथे जी। अरे पगली, अरे एमे लजाए के का बात हे? लाज लगथे जी। आज नहीं त काली तोला दिखाएच लागही। हाँ। सुन ना जी। हाँ जी। एक बार तो तोर घूंघट ला उठा के दिखा दे। सुनत हस जी, त तुमन देखुच कहत हो जी? हाँ। सुनत हस, देखुच कहत हो ना, त तुमन घूंघट ला खुदे उठा के देख लेव जी। ए लड़की। हाँ जी। अरे ते कैसे आया? मैं, हाँ, मैं तो तोर साथ शादी करके आए हँव जी, शादी करके आए हँव। हे भगवान, दिखाए कोई अउ लड़की ला हे अउ घूंघट के आड़ में अउ कोई ला भेजे हे। ए लड़की, सच सच बता। हाँ जी। जाने अनजाने में तोर से का गलती होगे? मोर संग मजाक मत कर। नहीं जी, जाने अनजाने में मोर से कुछ गलती नहीं होए हे। अउ मैं हा चार समाज के सामने में तोर संग सात फेरा अउ सात वचन लेके तोर संग शादी करके आए हँव जी, शादी करके आए हँव। हे भगवान, हे भगवान, हमर सही पढ़े लिखे आदमी ला भी बेवकूफ बना दिही। हे प्रभु, दिखाए कोई अउ लड़की ला हे अउ घूंघट के आड़ में कोई ला अउ भेजे हे। ए शादी ला मैं नहीं मानों। ए लड़की। हाँ जी। अरे ते ओकर छोटे बहिनी हस ना? हाँ जी, मैं ओकर छोटे बहिनी हरव जी। देख, मैं तोर बड़े बहिनी ल पसंद करे रहेंव, अउ तुँहर घर के मन तोला का हिसाब से भेजे, मैं नहीं जानों। देख, अभी भी कुछु नहीं बिगड़े हे। हाँ जी। चुपचाप ए घर ले ते सुरकुल निकल जा। नहीं जी, ते कैसे बात करथस जी? मैं तोर संग शादी करके आए हँव, आखिर मैं तोर घर ले मरे जाहूँ जी, जियत कभू नहीं जाहूँ जी, कभू नहीं जाहूँ। हाँ जी, मैं तोर घर से मरे मुर्दा जाहूँ जी, जियत नहीं जाहूँ जी। मैं अग्नि के सामने साक्षी मार के तोर संग साथ जिए के अउ साथ मरे के कसम खाए हँव जी। मैं तोर घर से नहीं जाहूँ जी, नहीं जाहूँ। ए पागल लड़की, देख तोला प्यार से बोलत हँव, देख, मैं पढ़े लिखे हँव तो पर भी मोर ऊपर भूत सवार हो जाथे जब गुस्सा आथे। देख, प्यार से बोलत हँव, मैं तोर बड़े बहिनी ल पसंद करे रहेंव, अउ मोर से बहुत बड़ धोखा होहे। देख, चुपचाप यहाँ से चले जा, नहीं तो मोर से बुरा कोई नहीं होही, बतात हँव मैं। हाँ। नहीं जी, मैं तोर पाँव परत हँव जी, मोला तोर घर से मत निकालो जी, मत निकालो। अरे ते चला जा। ए तुमन कैसे बात करत हव जी? आखिर मैं तोर घर से जाहूँ, आखिर तोर घर ले कहाँ जाहूँ जी, बता ना जी। अरे ते कहीं जा, कहीं जा, लेकिन मोर घर से नहीं जी, वैसे मत कह जी, मैं तोर संग जिंदगी जिए बर आए हँव जी। मोला तोर घर मैं तोर संग में जिंदगी जी नहीं सकूँ। अरे मैं पढ़े लिखे आदमी, अरे मैं तो तोला वही दिन पसंद नहीं करे हँव, मैं तोर बड़े बहिनी ला पसंद करे हँव। अब ते मोर गला पड़त हस। चल यहाँ से चुपचाप चले जा। नहीं जी, मैं तोर पाँव परत स्वामी, मोला रख ले जी, रख ले। नहीं जा। हाँ जी। नहीं जा। नहीं जाओं जी, तोर घर से नहीं जाओं जी, नहीं। ठीक है। नहीं, नहीं। ये घर में ना नहीं स्वामी, नहीं रहेगा। ये घर में मैं जात हूँ। नहीं जी, नहीं। अब ये घर में काका होकर रहे ना, रहे ना। नहीं स्वामी। नहीं स्वामी। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।